Presented by Kapoor Music। हाँ जवानी एकर बिजुली के तार छुअते लग जाई बुखार छौरी हवा दे 11,000। जवानी एकर बिजुली के तार छुअते लग जाई बुखार छौरी हवा दे 11,000। ई मालहन वाली न तनी को लाजाली छुआ नया के सुनीला तू बतिया हमार। जवानी एकर बिजुली के तार छुअते लगा जाई बुखार छौरी हवा दे 11,000। छौरी हवा दे 11,000 छुअते लगा जाई बुखार छौरी हवा दे 11,000 छुअते लगा जाई बुखार छौरी हवा दे 11,000। हाँ 10-20 रुपया में बिके वाली नहीं खे हाई फाई ये करबारे करे बिया ढेर महंगा उठाई नहीं लहंगा नहीं चटाई चॉकलेट रे। 10-20 रुपया में बिके वाली नहीं खे हाई फाई ये करबारे करे। हम कितना बताई ए भाई समझाई छुअते लग जाई कोरोना बुखार। जवानी एकर बिजुली के तार छुअते लग जाई बुखार छौरी हवा दे 11,000। जवानी एकर बिजुली के तार छुअते लग जाई बुखार छौरी हवा दे 11,000। 11,000 हाँ हाँ पिछले साल जब देखले रहनी यादो जी से रहे से करे अब की साल हम देखत बानी पासवान जी के करतिया वे करे। हाँ पिछले साल जब देखले रहनी यादो जी से रहे से करे अब की साल हम देखत बानी पासवान जी के करतिया वे करे। ई सटले बबिंदिया लगैले होठलिया ई बिटू विकास से फंस गइले रे। जवानी एकर बिजुली के तार छुअते लग जाई बुखार छौरी हवा दे 11,000। जवानी एकर बिजुली के तार छुअते लग जाई बुखार। कपूर रिकॉर्डिंग स्टूडियो सुटिहारा सीतामढ़ी।